का होता का हो आ गेल कमीनी करके इतना बेरा हो गेल भाई का परवा के धोई। अब मेहरारू हूँ कि मेहरारा हूँ आइल बनी दूर से गरमाइले आइल बनी हाफत आइल बनी ते लोटा पानी कहाँ तक ले देवे के चाहिए कि ठंडई थी आ तू ऐसा ऐसा बात तू बोला तारू पानी दी तहरा के इतना सारा घर में काम पड़ बता के आगे ना दे दी जल्दी जल्दी काम कर तब पानी मंगिया तू करेगा बा अरे को देता नहीं एमे इतना गरमइला के कौन काम बा तो काहे इतना गरमाइल बारू बुझाता कि ओधन के पानी खौलता का करेगा बा काम पड़ बा घर में इतना कपड़ा धोए के बा। अच्छा तो धोआ जाता ता इतना हल्ला धोए के बा फ्रिज धोए के बा ए भाई क्या करू करवा कमवा कर पड़ा पड़ी इतना बेरा हो गेल बा वजह हाल बा किस्मत में लिखल बा का करब ऊपर वाला गजब लीला बनइले। अच्छा अब का करी अब चले का परी धोए का परी तब मम्मीला ठंडा रही घर के बाहर निकलनी तो लोग हमरा के प्रणाम करेला आ घर में का हम कहीं हे भगवान जी कैसन मिलल लुगाई आ घरवा भूसा के रोज करेले पिटाई। हे भगवान जी कैसन मिलली लुगाई आ घरवा में रोजे रोजे कपड़ा खिंचाई का से प्यार कोइले रहल गाना गाओ तेरा हई के पीछे तर बाबूजी धोइन के मौसा धोई ना दो फीज देता नहीं दा मैं बाबूजी या माई क्या मौसा का कौन काम बा ये कह तू आराम से प्यार से बोल तू तो ना कह देती। अब बाबूजी का कोइले बारे बाबूजी के काला कोइले रहती ता झटना ना भो ए ठीक बा माई बाबू के का दोष देता रू माई बाबू का बात ना मन नहीं किया भोगा तनी आवत तनी पसार के तो यो फीस देता नहीं जान लेबू का आदमी ठीक है जल्दी आओ अभी बसले धोए के बा नहीं बोतलवा छोड़ देला बोतलवा के धोई शाम के दूध लिया के बा। अरे धोआ जाता अच्छे को बात पूछी खाना वाना खैला बारू कि ना ना हां तो वो खिया दे तनी ली आवो मुंह में खिया दी हम उहे लिया हैं। अच्छा हम वो खिया अब उहे रुका बोला बोतल धोआ गइल बा शाम के दूध मंगा लियो ठीक बा सब काम हो गइल चलेगा तनी खाना खा लियो बड़ा भूख लागल बा अभी खाने के फेर में बरा पार्टी में ले जाबू लाठी खियावे का हमरा के हो सके कुहुज लागो काम बढ़ावे हमरो तो इज्जत प्रतिष्ठा बा हैं साफ कर दे तनी चल जाइए पार्टी में ठीक बा। है नदन वाला अरे है सुनबे ओ का हो है सुन है मारा जोक जाता कि तब टोक जाता का बात बा तेतना काहे हमेशा किसी आइले रहत तारी सो अब दादा बता तो समस्या को हल हो जाएगी किसी आइले रहता चल हमेशा चलो देखते हैं हमरा इज्जत के नीलाम करत तारी क्या मैंने इज्जत के नीलाम
अब भर पेट खाना खइला से मतलब बा। अच्छे जब से तोर बियाह भइल बा तब से न माइये के चिन्ह तरिस न बाबुए के चिन्ह तरिस। ओहो कहतनी कि हम फंस गइल बानी। अरे हम तोरा से बार बार कहीं हूँ ताड़ी पके हूँ ढाला के नीचे जौन राम प्रदीप के बेटी रहे ओकरा से बियाह करे के ते तो एकदम अपन बात के आगे कोई के सुनबे ना करबे। जैसे गाय खूंटा से तुराली से वहीं ते तुरा जातली। हमरो बतिया सुनब। ते पहले पीठ पर हाथ जाए देत रहली। अच्छा उकली छोड़ा बड़ा नया खून रहे ना बुझाई जवानी रहे। अब पछतावा होता तो वहाँ तरी तो काम कराओ वहाँ तरी छोड़े के तो कह दिया कि ना तलाक के पेपर लियाओ साइन करो आधा कमिटी में से देबो हम ले हैं तबे छोड़े तारा के हम तो फंस गइल बानी। अरे केना साथे रहबे तो आबादी के ठेल में जइबे आ छोड़े के कोशिश कइलिस त बुझिए है कि छापरा जेल में जइबे समझलिस कि ना। ओ तो ये खेल खेली एकरा से अब जीवन भर अब का करबो करही के पर देखो कहल गइल बा बाबू हमार तारा पर तरस आएला। हम बुझत तनी के एगो बेटा के गाढ़ा में हे बाबू कहत तनी कि जब से बियाह भइल तब से ना अपना माइये के चिन्हत रह ना बाबुए के चिन्हत रह। हम तो अपने दूसरा फेर में पड़ल बानी का माई या का बाबू फंसा देला लोगनु। हम फसनी उल्टा खाली तो अरे चकरवा से हम जाके हबड़ा में बियाह कर लेनी हबड़ा दबड़ा के लव मैरिज कर लेनी तोरे लोगन के चलते हमारा चक्कर में हम कहत रहनी कि राम प्रदीप राम के बेटिया बियाह टाड़ी पर अरे हौ ढालवा के नीचे इतना सुंदर कन्या रहे कि देख के दिल दंग दंग हो जाओ। आई तार खराब लागतिया इहो तो खूब सुंदर बिया की ना पतोहिया। अरे तो सुंदर तो बढ़ ही बिया बाकी काम में छुछुंदर बिया। अच्छा हाँ देखा तर कपड़ा फीचर चिकन हो गइल बा लकीर साफ लौकता कि ते फकीर हो जाइबे। आते में हेरारू के कहल कर तरी से साया साड़ी खींचो तरी का करबो हल्ला करवाई अरे चूड़ी पहन लो जा चूड़ी ए बाबू चमचा के खाई अमला के नहाई बड़ा देर के बाद बुझा हमरा नहीं बुझा ना नहीं बुझा जौन होता ओकरा के झेल आ रिबिलगंज स्टेशन पर जाके झेल। मारे तू औरी हमरा आग लगावत रही तो आग लगाई ना कोई के घर में आग लागो रहे तू जाके पीड़ी धराओ बार बार हमरा तो पकड़ी के तू नीलाम कर देलो। नीलाम तो ऊपर दिया केहू नहीं के बाहर के जानो नहीं जानो। हाँ बाहर के नहीं जानो केहू नहीं जानो तो हमरा ऐसा आदमी का सब बात खोल के रखले बा। हम का जानो तनी हम तो बथानी रहत अब घर के है का जानत तनी शाम के खुशी रह हमने तहार बात करत रहनी है कि ये जगह तक कितना सुंदर बारी बेचारी बड़ा काम करेले। अरे आपके शिकायत ते शिकायत करत रहले है देख देवी ऐसन करत रहनी है। अरे देवी ऐसन पत्तो हो के हमरा मन में पाप धरा करत रहनी है मार बतिया सुनबा तबे नु हम इनकर ना करत रहनी केकर कहत अरे लोग बड़ा बड़ाई करी हमार कपड़ा भिचवावे ले बर्तन मजवावे ले घर में ई हमारे एको काम ना करे देले गोर दबाई जानी त उठ के प्रणाम करे ले वेनु का कहत रहनी है झूठ बोल बेटे झूठ बोल बेटे कहत ना रहले कि बाबूजी पत्तो जौन बिया तौन सही नहीं खे। अच्छा अपना बेटा पर तारा भरोसा नहीं खे कि हम झूठ बोलेनी अभी ये लगले झूठवाए तू तो ओकरा कहत रहनी है ओकरा के ते कहत ले हम कोने के देखो औ टाड़ी पकड़ लइकिया रहलसी इतना बढ़िया सुंदर रहे टाड़ी पर हम थोड़ी कहतनी बहुत पिटाएगा समझा कि नहीं हो आए एक कनिया हम जानत नहीं एकरा बारे में आई भला बताओ देवी ऐसन पतो के इतना बढ़िया पतो के इतना नरम आवाज बा आई का कहत कि कुली घर के काम करवाए ले जाए द कनिया हम जानत नहीं कि कितना गलत है बचपन से समझ लू कि ना एकरा तरफ से हम भी माफी मांगत नहीं रे माफी मांग
मौगी से माफी मांगी हम। अरे हमरा हाथ पर हाथ धो के माफी मांग। अल्लाह धा देनी। चल बोल का बोली? ये कसम खाता नहीं कि आज से ऐसा गलती ना करे। कसम खाता नहीं कि आज से ऐसा गलती ना करे। तहार